जीसस आउ आमे केवल अध घंटा वाक्य सुनिबा काली ठारो हमर टाइमिंग चेंज होउछि आउ 8टा रु 9टा हबो 9:30 पर्यंत मध्य आ जीव नाही किंतु 8टा रु 9टा कम समय हम माने करबा कारण अनेक लोकंकर डाटा सरी जाउछि से माने कटि जाउछन्ती आ से माने अनुरोध करछन जे टिके माने वाक्य तो गुरुत्वपूर्ण थाउछि किंतु वाक्य माने जेहेतु लेट हेतबा हेतु अनेक लोक लीव ही जाउछन्ती आ सिति पय अल्प समय वाक्य कहंतु किंतु सब विषय हम सुनि पारिबु से परे आपण टाइम शेड्यूल करंतु बोली अनेक कहबा हेतु हमर टाइमिंग ता चेंज करिया पय चाहूछि मु 8टा रु 9टा 9:30 पर्यंत थिला किंतु नोट एबे 8टा रु 9टा पर्यंत ही रहिबो केवल 3टा गीत गाइबा पुनी आ 45 मिनिट पर्यंत हम वाक्य सुनिबा काली ठारू आ आजी खाली आबे हमें अध घंटा वाक्य सुनि करी हम माने आशीर्वाद पाइबा आसंतु काली जो विषय हम माने अध्ययन करथिलु से विषय को हम माने आज कंटिन्यू करबा जहा कि मिलेनियम बा 1000 वर्ष शासन विषय रे काली हम माने अध्ययन करथिलु हालेलुया प्रभु को गौरव हो आ आपण माने जो माने फेसबुक रे देखुछन्ती आपण माने शेयर करंतु जो द्वारा अन्य माने मध्य आजिरो वाक्य सुनि आशीर्वाद पाई परिबे आ जे माने यूट्यूब रे मो मेसेज जाको पाई पारुछन्ती आपण यूट्यूब रे मध्य शेयर करंतु जो द्वारा कि आमे आमे समस्त मिसी ए मेसेज को समस्त निकट को पहुंचाइबा एटा मोर गोटे जनकर काम नहे मो प्रिय माने मु आपण मानकर सहाय्य लोढुछि कारण हम माने वी आर को वर्कर इन द किंगडम ऑफ गॉड हम माने ईश्वर राज्य रे हम माने सहकर्मी केही बड़ के सान नहांती ईश्वर राज्य रे समस्ते समान ईश्वर दृष्टि रे समस्ते समान आउ आमे सब मिसी की ईश्वर राज्य रे वाक्य को प्रत्येक निकट रे पहुंचाइबा मोर दायित्व मध्य आपण मानकर दायित्व मध्य आ सेति पय ए मेसेज को आमे जेपरि पारु पर्यंत अनेक लोकंक निकट रे अनेक विश्वासी अनेक निकट रे पहुंचाइबा होची आम मानकर दायित्व मो प्रिय माने ए दायित्व को आमे संपूर्ण करिबा आउ मेसेज को गॉड्स मेसेज ऐश्वरिक संवाद को आमे लोकंक निकट रे पहुंचाइबा आछंतो ईश्वरंकर वाक्य होची ईश्वरंकर स्वर अटे हालेलुया आ ईश्वरंकर स्वर ईश्वरंकर वाक्य रे निहित हेई अछि आ जेते अधिक आमे ईश्वरंकर वाक्य सुनुछु बाइबल रो वाक्य सुनुछु आमे ईश्वरंकर रब को सुनुछु आमे ईश्वरंकर स्वर को सुनुछु सेति प्रकाशित वाक्य रो बाइबल लिखा जाय आत्मा कोन कहंती जहार कर्ण अछि से ताहा सुनु आत्मा कोन कहंती माने बारंबार बारंबार रिपीटेडली आत्मा कोन कहंती जहार कर्ण अछि से ताहा सुनु बारंबार लिखा जाय मो प्रिय तेबे हम माने ईश्वर को वाक्य जिते अधिक शुणा आम आत्मा रब शुणी पारिबा ईश्वर को वाक्य जिते अधिक आम शुणा ईश्वर रब आम शुणी पारिबा बहुत जन ईश्वर स्वर शुणा प्रभु मु शोइथिला बेले मते स्वर रे टिके कहि दियंतु प्रभु मु चालुथिला बेले मोर कान रे टिके कहि दियंतु प्रभु एटा ही कामना करंतु किंतु बाइबल जे परमेश्वर को स्वर अटे ताहा से माने भूली जान बाइबल पढ़ंती नाही किंतु शोइथिला बेले परमेश्वर को स्वर टिके कान रे पड़ी जाऊ बोली से माने भाबंती किंतु सेपरि परमेश्वर कथा हुअंती स्पेशली जेतेबेले गोटे गुरुत्वपूर्ण टास्क देवार थिबो सेतेबेले से प्रकार प्रभु कथा हेबे हुअंती मध्य कारण हम जानिछु पुरातन नियम रे सामुएल भविष्यत वक्ता को प्रभु कथा हिचंती अनेक भविष्यत वक्ता को सीधा सड़क कथा हिचंती नूतन नियम रे मध्य प्रभु से प्रकार कथा हिचंती आज मध्य कथा होचंती किंतु केवल सेतिकी नुहे मो प्रिय माने ईश्वरंकर जो वाक्य एटा होची ईश्वरंकर स्वर अटे हालेलुया तेबे हम जेते अधिक ईश्वरंकर वाक्य को सुनिबा हम ईश्वरंकर स्वर को हम सुनी पारिबा मो प्रिय माने प्रभु को गौरव हो हालेलुया तेबे आसंतु आज रो टॉपिक मध्य हम जीवा प्रकाशित वाक्य तार 20 अध्याय को हम जीवा आ हमें मिलेनियल किंगडम बा मिलेनियल रेन बा 1000 वर्ष शासन विषय हम माने अध्ययन करि आसुछु आ काली हम माने अध्ययन करिथिलु 1000 वर्ष शासन विषय रे 4 पद रु आरंभ करी 6 पद पर्यंत टिके हमें काली हमें देखिथिलु आ नेटवर्क टिके प्रॉब्लम हेतिला कटि जाइतिला आ सेटा मध्ये वीडियो मु अधा वीडियो रेकॉर्ड हला 19 मिनिट रो वीडियो रेकॉर्ड हला आ अधा वीडियो रेकॉर्ड हे पारला नै आ ताको मु YouTube रे अपलोड करि पारली खाली 19 मिनिट रो वीडियो मेसेज को मु YouTube रे अपलोड करि पारली आ जदि पूरा वीडियो आपण मेसेज सुनिया पाई चाहंती तबे मोर फेसबुक पेज रे ता माने कंप्लीट मेसेज अछि आपण सुनि पारिबे राइट नाउ लेट्स गो टू द बुक ऑफ रिविलेशन चैप्टर 20 आ मन काली देखिथिलु जे शैतान को
हजार वर्ष निमंते बंदी कर दिया जाउची पाताल कुंडरे बंदी कर दिया गला परे से आउ जाति समूह को भ्रांत कर पारु नै जेहेतु से जाति समूह को भ्रांत कर पारु नाही सेतु पृथ्वी रे गोटे शांतिर राज्य आरंभ होउची हालेलुया पृथ्वी रे गोटे शांतिर राज्य आरंभ होउची आ यीशु ख्रीष्ट द्वारा से राज्य आरंभ होबो से शासन आरंभ होबो आ प्रभु यीशु ख्रीष्ट सेतबेले जेरूशलेम होउची समग्र पृथ्वी रो कैपिटल होबो आ सेतबेले यीशुंकर वन वर्ल्ड गवर्नमेंट आरंभ होबो वन वर्ल्ड गवर्नमेंट यीशुंकर गवर्नमेंट सेतबेले आरंभ होबो आ तो ताहाकु कहा जाय एबे कोन डेमोक्रेसी चलची साधारण तंत्र राष्ट्र माले माने माने कोन कहबे डेमोक्रेटिक कंट्री बोल कहा जाय नै कि हमरो इंडिया को भारत रे डेमोक्रेसी चलची डेमोक्रेटिक कंट्री किंतु सेतबेले आसीबो थियोक्रेसी बोली कहले माने परमेश्वरंकर राज्य माने माने थियो बोली कहले गॉड आ क्रेसी बोली कहले शासन परमेश्वर को शासन आरंभ होबो थियोक्रेसी बोली कहा जाय एबे चलची डेमोक्रेसी माने मनुष्य मानकर शासन एबे चलीची किंतु सेतबेले ईश्वर स्वयं यीशुंकर शासन आरंभ होबो कोठु जेरूशलेम रो व्यवस्था निर्गत होबो जाके हमें ईसाई भविष्य वक्ता पुस्तक 2 अध्याय हम देखिलु आपण मोर बैकग्राउंड रे मध्ये देखि परिबे अनेक लोक अछंते अनेक साधु माने आ यीशु मध्य स्थल रे ठिया होई से शिक्षा दउ अछंते माने एटा गोटे चित्र अटे किंतु वास्तव रे आउ आश्चर्य एवं गौरवमय दृश्य सेही समय सब थिबो शांतिर राज्य रे बहुत विषय हम देखि परिबा तेबे शांति राज्य पूर्व गोटे जिंस मु आपन चाहे जेहेतु पृथ्वी से जो 7 वर्ष महाक्लेश समय रे सप्त मुद्रा भंगा जाइथिबो सप्त तुरी बाजिथिबो सप्त पात्र जो ढला जाइथिबो सेही समय पृथ्वी ए प्रकार ध्वंस अवस्था रे थिबो पृथ्वी अंधकार रे पूर्ण हेई जाइथिबो सेही समय कारण आमे देखि पारछु जे सप्त तुरी बाजिबा समय की प्रकार समुद्र रे समुद्र रक्त वर्ण हो जाउची की प्रकार वृक्ष समूह नष्ट होउची भूमिकंप द्वारा की प्रकार पर्वत समूह माटी तले धसी जाउची आमन देखि पारछु की प्रकार आकाश रो उल्का पिंड गुडा को स्खलित हेउची आ बरफ पत्थर गुडा को 50 केजी ओजन रो बरफ पत्थर गुडा को पडुची महा भूमिकंप होउची पृथ्वी रो सब नगर सब ध्वंस हो जाउची जेरूशलेम नगरी 3 भाग रे विभक्त हो जाउची माने ए प्रकार महा भयंकर भूमिकंप आ ए जो सप्त मुद्रा सप्त तुरिया सप्त पात्र रे जो ईश्वर क्रोध द्वारा पृथ्वी प्रकार अंधकारमय परिस्थिति रे चली आसीबो पृथ्वी पूरा भग्न अवस्था को चली आसीबो समग्र पृथ्वी आ सेही समय रे पृथ्वी ए प्रकार अवस्था थिबा समय रे प्रभु यीशुंकर जो प्रकाश आगमन हेबो धार्मिक युद्ध सरिला परे 1000 वर्ष शासन आरंभ हवा पूर्वरु 75 दिन समय थिबो आ से कैलकुलेशन टा मु आपन को केबे गोटे कहिबी आमे जानिचो रैप्चर हला परे 7 वर्ष क्लेश काल आरंभ होबो जहा कि दानिएल भविष्यत वक्ता पुस्तक 9 अध्याय 27 पद रे लिखा जाय से जो 7 एक सप्ताह बोली कहले 7 दिन बा 7 वर्ष को बुझाए से 7 वर्ष समाप्त हला उतारे माने से 7 वर्ष को दुई भाग रे विभक्त करा जाय जाकू 3 वर्ष 6 मास 3 वर्ष 6 मास 3 वर्ष 6 मास होची 1260 दिन केते दिन 1260 दिन आउ गोटे 3 वर्ष 6 मास होची 1260 दिन तापरे आउ गोटे कैलकुलेशन अछि 2300 दिन देखा जाय जेउ जन 2300 दिन अपेक्षा करे से लोक धन्य आउ गोटे कैलकुलेशन अछि 1290 दिन 1290 दिन देखो 1260 गोटे देखुछु 1290 गोटे देखुछु आउ गोटे 1335 दिन अछि जेउ जन 1335 दिन पर्यंत से रहिबो से लोक धन्य हो लिखा जाय तेबे मु ताहा से कैलकुलेशन आउ केबे कहिबी मात्र एबे खाली आपन को कथा कहबी 7 वर्ष समाप्त हला उतारे गोटे 75 दिन समय से मझिरे रहिबो से 75 दिन रे प्रभु सब विषय से पुनरुद्धार करिवे अर्थात रेस्टोरेशन द टाइम ऑफ रेस्टोरेशन से 75 दिन रे मंदिर परिष्कृत हेबार समय जदि गोटे पद खाली पढि देथिबा हम खाली जानिथिबा आगु को ताहा माने डिस्कस करिबा जहा कि दानिएल भविष्यत वक्ता को पुस्तक मंदिर परिष्कृत हेबा समय ताहा हुआ जाए दानिएल भविष्यत वक्ता को पुस्तक आ तार 8 अध्याय
ଆଉ ତାର 11 ପଦରୁ 14 ପଦ ଯାଏ ଆପଣ ଦେଖିପାରିବେ। ହଁ, ସେ ବାହିନୀ ଗଣର ଅଧିପତି ବିରୁଦ୍ଧରେ ଆପଣାର ବଡ଼ାଇ କରି ତାହାଙ୍କ ଠାରୁ ନିତ୍ୟ ହୋମାର୍ଥକ ବଳି ଅପହରଣ କଲା ଓ ତାହାଙ୍କ ଧର୍ମଧାମ ନିପାତିତ ହେଲା। ପୁଣି ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ ହେତୁରୁ ନିତ୍ୟ ହୋମ ବଳି ସହିତ ବାହିନୀ ତାହା ହସ୍ତରେ ସମର୍ପିତ ହେଲା ଓ ସେ ସତ୍ୟତାକୁ ଭୂମିରେ ନିପାତ କଲା ଆଉ ସ୍ୱେଚ୍ଛାମତ କର୍ମ କରି ସଫଳତା ଲାଭ କଲା। ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟ ବିଷୟରେ କୁହାଯାଏ ଯୋଉ 7 ବର୍ଷ କ୍ଲେଶ ସମୟରେ ଯୋଉ ସେକେଣ୍ଡ ହାଫ 3 ବର୍ଷ 6 ମାସ ମାନେ ସେ ଯୋଉ କ୍ଷମତା ପ୍ରାପ୍ତ ହଉଛି 7 ବର୍ଷ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଶାସନ ସମୟରେ ସେ ବିଷୟରେ ଏଠାରେ ଲେଖାଯାଏ। ସେ ସ୍ୱେଚ୍ଛାମତ କର୍ମ କରି ସଫଳ ଲାଭ କଲା। 13 ପଦ, ଏ ଉତ୍ତାରେ ମୁଁ ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି କଥା କହିବାର ଶୁଣିଲି। ଆଉ ଯେ କଥା କହିଲେ ତାଙ୍କୁ ଅନ୍ୟ ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ପଚାରିଲେ, ନିତ୍ୟ ହୋମ ବଳି ଓ ଧ୍ୱଂସକାରୀ ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ ଓ ଦଳିତ ହେବା ନିମନ୍ତେ ଧର୍ମଧାମର ଓ ବାହିନୀର ସମର୍ପଣ ହେବା ବିଷୟକ ଯେଉଁ ଦର୍ଶନ ତାହା କେତେ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେବ? ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଫାଷ୍ଟ ପଏଣ୍ଟ ଲେଖାଯାଏ, ଜଣେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି, ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି କଥା କହିବାର ଶୁଣିଲି, ଆଉ ଯେ କଥା କହିଲେ ତାଙ୍କୁ ଅନ୍ୟ ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ପଚାରିଲେ। ଏଠି ଆମେ 2 ଜଣ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ ଦେଖିପାରୁଛୁ। ପ୍ରଥମ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି କିଏ? ମୁଁ ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି କଥା କହିବାର ଶୁଣିଲି, ଆଉ ଯେ କଥା କହିଲେ ତାହାଙ୍କୁ ଅନ୍ୟ ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ପଚାରିଲେ। ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଥମ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ହେଉଛନ୍ତି ପରମେଶ୍ୱର, ଆଉ ଜଣେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ହେଉଛନ୍ତି ମାନେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ। ହାଲେଲୁୟା। ଜଣେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଆଉ ଜଣେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତିକୁ ପଚାରିଲେ, ତାଙ୍କୁ ଅନ୍ୟ ଏକ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ପଚାରିଲେ। କଣ ପଚାରିଲେ? ନିତ୍ୟ ହୋମ ବଳି ଓ ଧ୍ୱଂସକାରୀ ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ ଓ ଦଳିତ ହେବା ନିମନ୍ତେ ଧର୍ମଧାମର ଓ ବାହିନୀର ସମର୍ପଣ ହେବା ବିଷୟକ ଯେଉଁ ଦର୍ଶନ ତାହା କେତେ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେବ? ତାପରେ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରଥମ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି, ଦ୍ୱିତୀୟ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ପରମେଶ୍ୱର ପିତା ଏବଂ ଯୀଶୁଙ୍କୁ ବୁଝାଏ। ତତ୍ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଯେହେତୁ ଏଇଟା ବ୍ୟକ୍ତି ବୋଲି ଲେଖାଯାଏ, ଆଉ ଯୀଶୁ ହଉଛନ୍ତି ସେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି। ଆଉ ଦାନିଏଲ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କୁ କିଏ ପ୍ରକାଶନ ଦେଲେ? ପରମେଶ୍ୱର ବା ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ପ୍ରକାଶନ ଦେଲେ। ଆଉ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଦାନିଏଲକୁ ପ୍ରକାଶନ ଦେବା ହେତୁ ଦାନିଏଲ ମଧ୍ୟ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଏ। ମାନେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତିର ଗୋଟେ ଚିତ୍ର ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ ଏଠାରେ। ଦାନିଏଲ ଯେତେବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି 21 ଦିନ ସେ ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା କରିଥିଲେ। 21 ଦିନ ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ସମୟରେ ମାନେ ସେ ତାଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ମଧ୍ୟ ଆକାଶରେ ଅଟକି ଯାଇଥିଲା। ଦାନିଏଲ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିବା ସମୟରେ ଅଟକି ଯାଇଥିଲା, ଆଉ ମଧ୍ୟ ଆକାଶରେ ଯୁଦ୍ଧ ହେବାକୁ ଲାଗିଲା। ଆମେ ଜାଣିଛୁ ସେ ବିଷୟରେ, ଆଉ ଅଧିକ ମୁଁ ବର୍ଣ୍ଣନା କରିବି ନାହିଁ, ଖାଲି ଏବେ ଟିକେ ଆଗକୁ ଯିବା। ଏବେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ବା ପରମେଶ୍ୱର ଦାନିଏଲ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କୁ ଜ୍ଞାତ କରାଉଛନ୍ତି ଯେ ଭବିଷ୍ୟତରେ ଯୋଉ ଘଟଣା ଘଟିବାକୁ ଯାଉଛି ଯୋଉ 7 ବର୍ଷ କ୍ଲେଶ ସମୟରେ, ଆଉ ସେଇ ସବୁ ଘଟଣା କେତେ ଦିନ, କେତେ କାଳ, କେତେ ସମୟରେ ସେ ଘଟିବ, କୋଉ ସମୟରୁ କୋଉ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୋଉ ଘଟଣା ଘଟିବ, ସେ ସମୟ ସହିତ ଦାନିଏଲକୁ କହୁଛନ୍ତି। ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, 9 ଅଧ୍ୟାୟ ତାର 25 ପଦରୁ 27 ପଦ ଯାଇ ଆପଣ ଭଲ କି ଯଦି ଅଧ୍ୟୟନ କରିବେ, 1 ସପ୍ତାହ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଏ। ଆଉ ସେଠି ବହୁତ ବଢିଆ ଲେଖାଯାଏ, ମାନେ କେତେ ସମୟରୁ କେତେ ସମୟ କଣ ହବ, କେତେ ସମୟରୁ କେତେ ସମୟ କଣ ହବ, ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ଭାବେ ସେ ସ୍ଥାନରେ ଲେଖାଯାଏ। ତାହା ଆମେ କାଲକୁଲେସନ କରିବା ଦିନ ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଆମେ ଦେଖିବା। କିନ୍ତୁ ଆଜି ଗୋଟେ ଜିନିଷ ଏଠି ଆମେ ଦେଖିବା। ଫାଷ୍ଟ ହଉଛି ନିତ୍ୟ ହୋମ ବଳି ଓ ଧ୍ୱଂସକାରୀ ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ ଓ ଦଳିତ ହେବା ନିମନ୍ତେ ଧର୍ମଧାମର ଓ ବାହିନୀର ସମର୍ପଣ ହେବା ବିଷୟକ ଯୋଉ ଦର୍ଶନ ତାହା କେତେ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେବ ବୋଲି ଯେତେବେଳେ ଦାନିଏଲ ପଚାରିଲେ, ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କହିଲେ, ତହିଁରେ ସେ ମତେ କହିଲେ, 200-300 ସନ୍ଧ୍ୟା ଓ ପ୍ରାତଃ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତହିଁ ଉତ୍ତାରେ ଧର୍ମଧାମ ପରିଷ୍କୃତ ହେବ। ଧର୍ମଧାମ ବୋଲି କହିଲେ କୋଉଟା? ଜେରୁସାଲେମ। ଜେରୁସାଲେମର ମନ୍ଦିରକୁ ହଉଛି ଧର୍ମଧାମ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏବେ ସେଇ ଧର୍ମଧାମ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟର ଶାସନ ଦ୍ଵାରା ପୁରା ଅପବିତ୍ର ହେଇଯାଇଥିବ। ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେଇ ଧର୍ମଧାମକୁ ଅପବିତ୍ର କରିଦେଇଥିବ। ତେବେ ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯୋଉ ପ୍ରକାଶ ଆଗମନ ହେବ, 7 ବର୍ଷ କ୍ଲେଶ ସମାପ୍ତ ହେଲା ଉତ୍ତାରେ ଧର୍ମଧାମ ପରିଷ୍କୃତ ହେବ। ହାଲେଲୁୟା। ତେବେ ସେ ଧର୍ମଧାମ ପରିଷ୍କୃତ, ଏଠି ଦେଖନ୍ତୁ 2300 ଦିନ ବୋଲି ଦିଆଗଲା, ମାନେ 200-300 ସନ୍ଧ୍ୟା ଓ ପ୍ରାତଃ କାଳ। 200-300 ଇଂଲିଶରେ ଲେଖାଯାଏ 2300 ଡେ ଏଣ୍ଡ ନାଇଟ, ମାନେ କହିଲେ 2300 ଦିନ। ଏ 2300 ଦିନର କାଲକୁଲେସନ କରିବାକୁ ମାନେ ଯୋଉ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇବି, ତେବେ ସମୟ ନିଅଣ୍ଟ ହବ, ମୁଁ ଆଉ କେବେ ତାକୁ ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବର୍ଣ୍ଣନା କରିବି। କିନ୍ତୁ ଆପଣ ଏତିକି ଜାଣିଥାନ୍ତୁ, ଏଇ 2300 ଦିନ ର 75 ଦିନ
ମାନେ 2300 दिन सरला परे आउ गोटे दिन आसीबो 75 दिन सेई 75 दिन को मध्य दुई भाग रे विभक्त कराइछि गोटे होछि 30 दिन आ गोटे होछि 45 दिन आ 30 दिन और 45 दिन मिसिकरी होछि 75 दिन ए 75 दिन कोन हबो ना धर्मधाम परिष्कृत करिवे प्रभु जीशु जीशु ख्रीष्टଙ୍କର ଯେତେବେଳେ ପ୍ରକାଶ ଆଗମନ ହେବ ସେ कोन करिवे धर्मधामକୁ परिष्कृत करिवे अर्थात से पुनरुद्धार करिवे भंडख्रीष्ट भंडभाववादी द्वारा जो जेरूसालेम ର ମନ୍ଦିର ଅପବିତ୍ର ହେଇଯାଇଥିବ କାରଣ ସେ ଘୃଣ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ବସ୍ତୁ ଯେତେବେଳେ ପବିତ୍ର ମହାପବିତ୍ର ସ୍ଥାନରେ ବସିଥିବ ସେ 7 ବର୍ଷ ମହାକ୍ଲେଶ ସମୟରେ ଆଉ ସେ ଅପବିତ୍ର କାର୍ଯ୍ୟ କରି ଧର୍ମଧାମକୁ ଅର୍ଥାତ ଯେରୁସାଲେମ ମନ୍ଦିରକୁ ଅପବିତ୍ର କରିଦେଇଥିବ ଆଉ ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରକାର ଅପବିତ୍ର ହେଇଯାଇଥିବ ସମଗ୍ର ପୃଥିବୀ ତତ୍ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ତ ଭୂମିକମ୍ପ ସପ୍ତ ତୁରୀ ସପ୍ତ ପାତ୍ରର କ୍ରୋଧ ବର୍ତ୍ତିବା ଦ୍ୱାରା ପୃଥିବୀ ପୁରା ଅନ୍ଧକାରର ବାତାବରଣ ହେଇଯାଇଥିବ ପୃଥିବୀ ପୁରା ଛାରଖାର ହେଇଯାଇଥିବ ଆଉ ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ପୁନର୍ବାର ସେ 75 ଦିନରେ ପ୍ରଭୁ ଧର୍ମଧାମକୁ ପରିଷ୍କୃତ କରିବେ ତତ୍ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ପୃଥିବୀକୁ ପୁନରୁଦ୍ଧାର କରିବେ ଆଉ ପୃଥିବୀକୁ ସେ ପୁନର୍ବାର ମାନେ ସବୁ ତିଆରି କରିବେ ସବୁ ଗଠନ କରିବେ କାରଣ ଯୀଶୁଙ୍କ ଶାସନ ଆରମ୍ଭ ହେବ ଯୀଶୁଙ୍କ ରାଜ୍ୟକାଳ ଆରମ୍ଭ ହେବ 1000 ବର୍ଷ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ଆରମ୍ଭ ହେବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଥମେ ସେ ଯେରୁସାଲେମର ମନ୍ଦିରକୁ ପରିଷ୍କୃତ କରିବେ ଯେରୁସାଲେମର ମନ୍ଦିର ସେ ନିର୍ମାଣ କରିବେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ସ୍ୱୟଂ ନିର୍ମାଣ କରିବେ ଏଇ ପୃଥିବୀରେ ତାପରେ 1000 ବର୍ଷ ଶାସନ ଆରମ୍ଭ ହେବ ଆଉ ସେ 1000 ବର୍ଷ ଶାସନ ଗୌରବମୟ ଶାସନ ଥିବ ମୋ ପ୍ରିୟ ମାନେ ଆମମାନେ ସବୁ ଗୌରବମୟ ଶରୀରରେ ଥିବା ଆଉ ସେଇ ସମୟରେ ଦୁଇ ପ୍ରକାର ଲୋକ ଥିବେ ସେ 1000 ବର୍ଷ ଶାସନ ସମୟରେ ଅଧା ଲୋକ ଗୌରବମୟ ଶରୀରରେ ଥିବେ ଆଉ ଅଧା ଲୋକ ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ଥିବେ ଆଉ ତାର ପ୍ରୁଫ ମଧ୍ୟ ଅଛି ଆଉ ସେ ପ୍ରୁଫଟା ମୁଁ କାଲିକୁ ଦେବି ଖାଲି ଆଜି ଏତିକି ଜାଣି ରଖିବା ଯେ ସେଇ ସମୟରେ କି ପ୍ରକାର ଶାସନ ହେବ ଆଉ ଆମମାନେ ଯେ ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ଶାସନ କରିବା ମାନେ ସେ ବିଷୟ ଆମମାନେ ଆଜି ଅଧ୍ୟୟନ କରିବା ଆଉ ସେ ସମୟରେ କି ପ୍ରକାର ହବ ଆଜି ଆମେ ଦେଖିବା थैंक यू लॉर्ड जीसस हालेलुया प्रकाशित वाक्य 20 अध्याय को हम चली जिबा और सेठी हमने पढिबा चारि पदरु पढि पढि जिबा और हमने ध्यान करबा पर मो सिंहासन समूह देखिली सेही सब ऊपर केतेक व्यक्ति उपवेशन कले ये व्यक्ति माने के माने साधु माने से माने की शासन करिवे सेमान को विचार करिवार क्षमता दिया गला और जीशुଙ୍କ साक्ष्य ईश्वरଙ୍କ वाक्य निमंते जे मानकर मस्तक छेदन होइथिला जे माने सेही पशुको बा ताहार प्रतिमा को प्रणाम करिनथिले और ताहार चिन्ह आपना कपाळ हस्ତରେ धारण करिनथिले सेमानकर आत्मा मान को देखिली सेमाने जीवित होई ख्रीष्टଙ୍କ सहित 100 वर्ष पर्यंत राजत्व कले ये आत्मा माने जो माने कि से समय जीवित हेबे पुनरुत्थित हेबो से समय गोटे पुनरुत्थान अछि मो प्रिय माने जो माने कि से महाक्लेश समय रे खंडख्रीष्ट भंडभाववादी रो प्रतिमा को प्रणाम करि नथिबे तार चिन्ह आपना हस्त आ कपाळ रे नै नथिबे आउ से माने बध करा जाइथिबे मृत्यु भोग करथिबे ईश्वरଙ୍କ वाक्य जीशुଙ୍କ साक्ष्य निमंते सेमानकर आत्मा पुनर्बार स्वर्गरु आसी से मानको शरीर रे प्रवेश करबा आ से माने पुनरुत्थित हेबे आ से माने जो माने महाक्लेशर साधु माने महाक्लेशर मृत्यु वरण करथिबा साधु माने सेही समय पुनरुत्थित हेबे आ 100 वर्ष राजत्व करबा निमंते से माने ख्रीष्टଙ୍କ सहित 100 वर्ष पर्यंत राजत्व कले बोल लिखा जाय तापर लिखा जाय अवशिष्ट मृत लोक माने सेही 100 वर्ष शेष न हेबा पर्यंत जीवित हेले नाही से जो अवशिष्ट मृत लोक माने अर्थात एटा दुष्ट मान को कथा कुआ जाय जो दुष्ट लोक माने की 1000 सेही महाक्लेश समय रे मरिथिबे बा हर्मिगेदन युद्ध रे मरिथिबे से दुष्ट लोक माने सेमानकर आत्मा नरक को चली जाइथिबो किंतु से मानकर आत्मा लिखा जाय अवशिष्ट मृत लोक माने सेही 100 वर्ष शेष न हेबा पर्यंत जीवित हेले नाही अर्थात 100 वर्ष शेष होला पर मध्ये आ गोटे पुनरुत्थान अछि सेटा केउ मानकर पुनरुत्थान दुष्ट मानकर पापी मानकर जो माने कि जीशुଙ୍କ सहित युद्ध करिबा पई से माने एकत्र होइथिले हर्मिगेदन नामक स्थान रे जो माने कि से 7 वर्ष महाक्लेश समय रे खंडख्रीष्ट खंडभाववादी रो प्रतिमा को प्रणाम करथिले पशुर चिन्ह को अपना हस्त आ कपाळ रे नैथिले सेही दुष्ट लोक मानकर आत्मा नरक रे थिबो से 1000 वर्ष शेष न हेबा पर्यंत से माने जीवित हेबे नाही 1000 वर्ष शेष होला परे से माने पुनरुत्थित हेबे कोन पई विचार निमंते कारण प्रकाशित वाक्य 20 अध्याय 11 पदरु 15 पद पर्यंत बृहत श्वेतवर्ण सिंहासन विचार विषय लिखा जाए और लिखा जाए नरक बा पाताल अपना मृत लोक मान समर्पण कला लिखा जाए आ सेठी माने तार अर्थ होचे नरकर जो आत्मा मान जाइथिबे सेही आत्मा माने अल्प समय पाई
से माने आसीबे आउ से दुष्ट लोक मानकर से जो मरि जाइथिबे तांकर शरीर भितर प्रवेश करी पुनर्बार पुनरुत्थित हेबे विचार निमंते विचार सिंहासन सम्मुखरे ठिया हेबे आ 1000 वर्ष शासन सरिला पर मध्ये गोटे पुनरुत्थान अछि मो प्रिय मान आ सेटा क्यों मानकर पुनरुत्थान दुष्ट पापी अधार्मिक मानकर पुनरुत्थान विचार निमंते अनंत काल दंड भोग करबा निमंते कारण आम दानिएल भविष्य वक्ता पुस्तक 12 अध्याय 2 पद आम पढ़ी काली आ जोहन लिखित सुसमाचार 5 अध्याय तार 28 पद बोधे पढ़ी सेठार लिखा जाए अनेक अनंत जीवन भोग करने पुनरुत्थित हेबे आउ अनेक अनंत दंड अनंत अवज्ञा अनंत लज्जा भोग करने निमंते पुनरुत्थित हेबे बोली लिखा जाए तो यही प्रकार माने पीढ़ी बाय पीढ़ी बा टाइम टू टाइम रेजरेक्शन आम देखि पारछु बाइबल रे यीशु ख्रीष्ट क्रूस रे मृत्यु भोग करने समय पुरातन साधु मान शरीर पुनरुत्थित हेबा आम देखि पारछु भविष्य रे जेतेबेले रेप्चर हेबा समय ख्रीष्ट को ठारी थाई जो माने मरि अछंती से माने प्रथमे पुनरुत्थित हेबे आउ मेघमाला रे नीत हेबे ख्रीष्ट को साक्षात करिया पय सेही समय रेप्चर समय गोटे पुनरुत्थान आम देखि पारछु तापरे रेप्चर हेला पर जो 7 वर्ष महाक्लेश हेबो से 7 वर्ष महाक्लेश समय जो माने जीशुंकर साक्ष्य ईश्वरकर वाक्य निमंते हत होइतिबे से माने 7 वर्ष क्लेश समाप्त हेला उतारे 1000 वर्ष शासन आरंभ हेबा पूर्वरु से माने पुनरुत्थित हेबा कथा हम माने देखि पारुछु तापर 1000 वर्ष शासन समाप्त हेला परे माने देखंतु तीनटा श्रेणी रो पुनरुत्थान हम देखि पारुछु प्रथमे पुरातन साधु मानकर पुनरुत्थान द्वितीय रे नूतन नियम रो साधु मानकर पुनरुत्थान रेचर समय रे आ तृतीय रे महाक्लेशर साधु मानकर पुनरुत्थान 7 वर्ष क्लेश समाप्त हेला उतारे 1000 वर्ष शासन आरंभ हेबा पूर्वरु माने ए तीनटा श्रेणी रो साधु मानकर पुनरुत्थान विषय बाइबल रे हम देखि पारुछु आ लिखा जाए 6 पदरे जो माने प्रथम पुनरुत्थान रंसी होंती से माने धन्य और पवित्र से माने को ऊपर द्वितीय मृत्युर कोनोसी अधिकार नाही परंतु से माने ईश्वर को ख्रीष्ट को याजक होई 100 वर्ष पर्यंत तांको सहित राजत्व करिवे हालेलुया जो माने प्रथम पुनरुत्थान रंसी होंती से माने धन्य से माने को ऊपर द्वितीय मृत्युर कोनोसी अधिकार नाही से माने ईश्वरंकर याजक होई से माने ईश्वरंकर ख्रीष्टंकर याजक होई 100 वर्ष पर्यंत तांको सहित राजत्व करिवे हालेलुया प्रभुंकर गौरव हो ताली मारी प्रभु धन्यवाद देवा जो माने प्रथम पुनरुत्थान रंसी होंती से माने तेबे प्रथम पुनरुत्थान रंसी केउ माने तीनटा श्रेणी रो लोक माने जहां मन देखि गलो प्रथम श्रेणी रो लोक केउ माने पुरातन साधु माने 2 नंबर श्रेणी रो लोक माने केउ माने नूतन नियम रो साधु माने ख्रीष्ट को ठारी थाई जो माने मरथिबे नूतन नियम साधु माने आ 3 नंबर श्रेणी रो लोक माने केउ माने जे माने कि महाक्लेश समय रे महाक्लेश समय रो साधु माने तो ए तीनटा श्रेणी रो साधु माने होचंती प्रथम पुनरुत्थान रंसी हालेलुया कारण एमान को ऊपर द्वितीय मृत्युर कोनोसी अधिकार नाही प्रभुंकर गौरव है किंतु जो प्रथम पुनरुत्थान रंसी होचंती ए तीनटा श्रेणी रो लोक आ द्वितीय पुनरुत्थान रंसी केउ माने दुष्ट माने अधार्मिक माने पापी माने आ से द्वितीय पुनरुत्थान केउ समय रे हेबो 1000 वर्ष शासन समाप्त हेला उतारे नरकरु आत्मा माने आसीबे आ दुष्ट माने अधार्मिक माने सेमानको शरीर रे प्रवेश करी सेमान पुनरुत्थित हेबे अनंत लज्जा अनंत दंड अनंत अवज्ञा भोग करबा निमंते तबे ए प्रकार प्रथम पुनरुत्थान रंसी आ द्वितीय पुनरुत्थान रंसी विषय रे आमान बाइबल रे देखि पारुछु हालेलुया 1000 वर्ष शासन समाप्त हेला उतारे माने से अवशिष्ट मृत लोक माने पुनरुत्थित हेबे कोन पई विचार भाबा पई आ समान को गुरुतर भावे विचार करा जीवो समान लज्जित हेबे जीवन पुस्तक फिटा जीवो स्मरणीय पुस्तक माने फिटा जीवो आ समान गुरुतर भावे विचारित हेबे आ से माने अग्नि आ गंधक प्रज्वलित हृदय पका जीवे दुष्ट आ अधार्मिक माने से बृहत श्वेत सिंहासन सम्मुख रे केवल दुष्ट अधार्मिक माने से माने विचारित हेबे आ ए विचार विषय रे हम आगामी दिन मान अध्ययन करबा किंतु आज हम एतिकी जानिबा से 1000 वर्ष शासन समय रे आम माने समस्त गौरवमय शरीर थिबा आम माने समस्त जाति उपरे आम माने लौह दंड रे शासन करिबा माने जिसुंकर शासन आरंभ हेबो मो प्रिय माने टिके देखिबा जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक 2 अध्याय रे टिके देखिबे देखि जिबा थैंक यू होली स्पिरिट हालेलुया प्रभु हम तुम धन्यवाद करछु जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक
2 ଅଧ୍ୟାୟ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ବିଷୟରେ ସେଠାରେ ଲେଖାଯାଏ। ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଭୁ, ହାଲେଲୁୟା। 1 ପଦରୁ ପଢିବି 5 ପଦ ଯାଇ ଧ୍ୟାନରେ ଶୁଣନ୍ତୁ। ଆମସର ପୁତ୍ର ଯିଶାୟ ଅଜିହୁଦା ଜେରୁସାଲେମ ବିଷୟରେ ଯେଉଁ ଦର୍ଶନ ପାଇଲେ ତହିଁର ବୃତ୍ତାନ୍ତ। ଶେଷ କାଳରେ ଏ ରୂପ ଘଟିବ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଗୃହର ପର୍ବତ ଗଣର ଶିଖର ଉପରେ ସ୍ଥାପିତ ହେବ ଓ ଉପପର୍ବତ ଗଣ ଅପେକ୍ଷା ଉଚ୍ଚୀକୃତ ହେବ, ଆଉ ସମୁଦାୟ ଗୋଷ୍ଠୀ ସ୍ରୋତ ପରି ତହିଁ ମଧ୍ୟକୁ ବହି ଆସିବେ। ଏବେ ଯେମିତି ବର୍ଷକୁ ବର୍ଷ ମହାଯାଜକ ମହାପବିତ୍ର ସ୍ଥାନରେ ବଳି ଉତ୍ସର୍ଗ କରିବା ପାଇଁ ଯାଉଥିଲେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସେବା କରିବା ପାଇଁ ଯାଉଥିଲେ, ଠିକ ସେହିପରି ସେଇ ସମୟରେ ମଧ୍ୟ 1000 ବର୍ଷ ଶାସନ ସମୟରେ ମଧ୍ୟ ସମଗ୍ର ପୃଥିବୀର ଗୋଷ୍ଠୀର ଲୋକମାନେ ଯୀଶୁଙ୍କୁ ପୂଜା କରିବା ପାଇଁ, ବନ୍ଦନା କରିବା ପାଇଁ, ଆରାଧନା କରିବା ପାଇଁ ବର୍ଷକୁ ଥରେ ସେମାନେ ସବୁ ଭେଟି ଧରି ରାଜା ମାନଙ୍କର ରାଜା, ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କର ପ୍ରଭୁ ଯେ କି ଜେରୁସାଲେମ ମନ୍ଦିରରେ ଥିବେ, ଆଉ ତାଙ୍କ ଜେରୁସାଲେମକୁ ସେମାନେ ଯିବେ ବନ୍ଦନା କରିବା ପାଇଁ। କାରଣ ସେ 1000 ବର୍ଷ ଶାସନରେ ମଧ୍ୟ ଏ ପ୍ରକାର ଡିସ୍କଭରି ଗୁଡାକ ହେବ, ଭୟଙ୍କର ଡିସ୍କଭରି ଗୁଡାକ ହେବ। ମାନେ ଗୋଟେ ମଣିଷ, ମାନେ ଆମେ ଆଜି ସୁନାବେଡାରେ ଅଛୁ, କେହି ତ ବାଲେଶ୍ୱରରେ ଅଛନ୍ତି, କିଏ ତ ଯାଜପୁରରେ ଅଛନ୍ତି, କିଏ ତ ଫୁଲବାଣୀରେ ଅଛନ୍ତି, ଆଉ ସେତେବେଳର ଯୋଉ ମଣିଷ ମାନଙ୍କର ମାନେ ଲାଇଫ ବହୁତ ଫାଷ୍ଟର ହେଇଯାଇଥିବ। ସେତେବେଳେ କାର ମାନେ ମାନେ ଆକାଶରେ ଉଡୁଥିବେ, କାହିଁକି ନା ଯୀଶୁଙ୍କର ଡିସ୍କଭରି ଚାଲିଥିବ, ସେତେବେଳେ ଯୀଶୁଙ୍କର ସାଇନ୍ସ ସେତେବେଳେ ଚାଲିଥିବ। ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, ମଣିଷ ଯଦି ତାର ସାଇନ୍ସ ଆଉ ଜ୍ଞାନର ବ୍ୟବହାର କରି ସେ ଯଦି ଚନ୍ଦ୍ରକୁ ଯାଇପାରୁଛି, ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହକୁ ଯାଇପାରୁଛି, ତେବେ ଯୀଶୁଙ୍କର ଜ୍ଞାନ, ଯୀଶୁଙ୍କର ଡିସ୍କଭରି, ଆଉ ଆମମାନେ ତ ସେତେବେଳେ ଗୋରୁ ମୈଶ୍ୱରରେ ଥିବା, ଆମମାନଙ୍କର ଜ୍ଞାନ ତ ଆହୁରି ବହୁତ ମାତ୍ରାରେ ବଢି ଯାଇଥିବ। ତେବେ ସେତେବେଳେ ପୃଥିବୀ, ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟର ପୃଥିବୀ କି ପ୍ରକାର ଥିବ ଭାବି ଦେଖନ୍ତୁ। ଗୋଟିଏ ଭାଷାରେ କହିବାକୁ ଗଲେ ଏଦନ ଉଦ୍ୟାନ ତୁଲ୍ୟ, ଏଦନ ଉଦ୍ୟାନ ମାନେ ପ୍ରଭୁ କରିବେ ପୁନର୍ବାର, ରିଷ୍ଟୋରେସନ, ଦ ଟାଇମ ଅଫ ରିଷ୍ଟୋରେସନ, ପୁନର୍ବାର ଏଦନ ଉଦ୍ୟାନ ପରି ପୃଥିବୀକୁ ପ୍ରଭୁ କରିବେ। ଆଉ ପ୍ରଭୁ ନିଜେ ଜେରୁସାଲେମରେ ତାଙ୍କର ଶାସନ ନିର୍ଗତ ହେବ। ଗୋଷ୍ଠୀ ମାନେ ସ୍ରୋତ ପରି ତହିଁ ମଧ୍ୟକୁ ବହି ଆସିବେ। ପୁଣି ଅନେକ ଗୋଷ୍ଠୀ ଯାଉ ଯାଉ କହିବେ, ତୁମ୍ଭେ ମାନେ ଆସ, ଆମେ ମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ପର୍ବତକୁ, ଯାକୁବର ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଗୃହକୁ ଯାଉ। ତହିଁରେ ସେ ଆପଣା ପଥ ବିଷୟ ଆମମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେବେ। ଆପଣ ମୋର ବ୍ୟାକଗ୍ରାଉଣ୍ଡ ଚିତ୍ରରେ ଦେଖିପାରୁଥିବେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଅନେକଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦଉଛନ୍ତି। ତହିଁରେ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ତାହାଙ୍କ ପଥ ବିଷୟ ଶିକ୍ଷା ଦେବେ। ଜେରୁସାଲେମରୁ ବ୍ୟବସ୍ଥା ନିର୍ଗତ ହେବ, ଆତ୍ମାଙ୍କ ବ୍ୟବସ୍ଥା, ହାଲେଲୁୟା। ଯୀଶୁଙ୍କ ବ୍ୟବସ୍ଥା ନିର୍ଗତ ହେବ, ଯୀଶୁଙ୍କର ଶାସନ, ରୁଲ ଆଉ ରେଗୁଲେସନ ନିର୍ଗତ ହେବ ଜେରୁସାଲେମରୁ। ଏବେ ଲୋକମାନେ କହିବେ, ଆସ ଆମେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ପର୍ବତକୁ, ଯାକୁବର ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଗୃହକୁ ଯାଉ। ତହିଁରେ ସେ ଆପଣ ପଥ ବିଷୟ ଆମମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେବେ ଓ ଆମ୍ଭେ ମାନେ ତାହାଙ୍କ ମାର୍ଗରେ ଗମନ କରିବା, ହାଲେଲୁୟା। କାରଣ ସିଓନ ଠାରୁ ବ୍ୟବସ୍ଥା ଓ ଜେରୁସାଲେମ ଠାରୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ନିର୍ଗତ ହେବେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ସିଓନ ଠାରୁ ବ୍ୟବସ୍ଥା, ଜେରୁସାଲେମ ଠାରୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ନିର୍ଗତ ହେବ, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ପୁଣି ସେ ଦେଶମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିଚାର କରିବେ ଓ ଅନେକ ଗୋଷ୍ଠୀ ସମ୍ବନ୍ଧରେ ନିଷ୍ପତ୍ତି କରିବେ। ତହିଁରେ ସେମାନେ ଆପଣା ଖଡଗ ଭାଙ୍ଗି ଲଙ୍ଗଳର ଫାଳ କରିବେ ଓ ଆପଣା ବର୍ଚ୍ଛା ଭାଙ୍ଗି ତା ନିର୍ମାଣ କରିବେ। ଏକ ଦେଶୀୟ ଲୋକେ ଅନ୍ୟ ଦେଶୀୟ ଲୋକଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଖଡଗ ଉଠାଇବେ ନାହିଁ, ଗୋଟିଏ ଦେଶୀୟ ଲୋକ ଆଉ ଗୋଟେ ଦେଶୀୟ ଲୋକ ବିରୁଦ୍ଧରେ ଖଡଗ ଉଠାଇବେ ନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ସେ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟରେ ଯୁଦ୍ଧ ହେବ ନାହିଁ। ଯୀଶୁଙ୍କ ରାଜ୍ୟ ପରା, ଯୀଶୁଙ୍କର ଶାସନ, ଆଉ ଯୁଦ୍ଧ କୁଆଡେ ହେବ? ସେ ଯୁଦ୍ଧାସ୍ତ୍ର ଗୁଡାକ ସେମାନେ ଭାଙ୍ଗି ପକେଇବେ, ଆଉ ବର୍ଚ୍ଛା, କୋଦାଳ, ଆଉ ଏଠି ଲେଖାଯାଏ ଲଙ୍ଗଳ, ଏସବୁ ତିଆରି କରିବେ। ଆଉ ସେମାନେ ଚାଷ କରିବେ, ସେମାନେ ଫସଲ କରିବେ, ଯୁଦ୍ଧାସ୍ତ୍ର ଗୁଡାକ ସବୁ ଭାଙ୍ଗି ପକାଇବେ। ଆଉ ସେତେବେଳେ ଆଉ ଯୁଦ୍ଧ ହେବ ନାହିଁ। ଗୋଟିଏ ଦେଶ ଆଉ ଗୋଟେ ଦେଶ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ ହେବ ନାହିଁ, କାରଣ ଯୀଶୁଙ୍କ ଶାସନ ଚାଲିଛି। ଆଉ ଆମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଦାୟିତ୍ୱ ପ୍ରଭୁ ଦେବେ। ଆଜି ଆପଣ କେତେ ପରିମାଣରେ ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ସେ ଅନୁସାରେ ନିର୍ଭର କରେ। ସେ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଷମତା ଦେବେ, ଦାୟିତ୍ୱ ଦେବେ, ସବୁ ସମଗ୍ର ପୃଥିବୀ ଉପରେ ରାଜତ୍ୱ କରିବା ପାଇଁ, ସମଗ୍ର ଗୋଷ୍ଠୀକୁ ଶାସନ କରିବା ପାଇଁ। ଯାହାକି ଆମେ ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 2 ଅଧ୍ୟାୟ 25, 26, 27 ପଦରେ ଆମେ ଦେଖିପାରିବା, ଯେ ଜୟ କରେ ଆମେ ତାହାକୁ ସମସ୍ତ ଜାତି ଉପରେ କ୍ଷମତା ଦେବ, ଆଉ ସେ ସେମାନଙ୍କୁ ଲୌହ ଦଣ୍ଡରେ ଶାସନ କରିବ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ଯୀଶୁ ମଧ୍ୟ ଲୌହ ଦଣ୍ଡରେ ଶାସନ କରିବେ, ତତ୍ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ କ୍ଷମତା ଦେବେ, ସାଧୁ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ କ୍ଷମତା ଦେବେ, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଶାସନ କରିବେ। ମୋ ପ୍ରିୟମାନେ,
ଯୀଶୁଙ୍କ ଶାସନରେ ଆମମାନେ ମଧ୍ୟ ଶାସନ କରିବା। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ପ୍ରଥମ କରିନ୍ଥୀୟ ତାର 6 ଅଧ୍ୟାୟ 2-3 ପଦରେ ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଏ ଯେ ଆମମାନେ ଜଗତର ବିଚାର କରିବା, ଆମମାନେ ଜଗତରକୁ ଶାସନ କରିବା। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ଆଗକୁ ଯିବା। ତ ଏଇ ସ୍ଥାନରେ ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ, ହେ ଯାକୁବ ବଂଶ ଆସ, ଆମେ ମାନେ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୀପ୍ତିରେ ଗମନ କରୁ। ଆଉ ସେଇ ସମୟରେ ଯାକୁବ ବଂଶକୁ ପ୍ରଭୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ। ଆଉ ଯାକୁବ ବଂଶକୁ ଯିଶାଇ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା କହୁଛନ୍ତି, ହେ ଯାକୁବ ବଂଶ ଆସ, ଆମେ ମାନେ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୀପ୍ତିରେ ଗମନ କରୁ। ଆଉ ସେତେବେଳେ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟରେ ଲୋକମାନେ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ଦୀପ୍ତିରେ ଗମନ କରିବେ। ଯାକୁବ ବଂଶ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ଦୀପ୍ତିରେ ଗମନ କରିବେ। ଏହା ହଉଛି ପ୍ରଫେସି, ଏଣ୍ଡ ଟାଇମ ପ୍ରଫେସି, ଅନ୍ତିମ କାଳର ଭବିଷ୍ୟତବାଣୀ। ଯାକୁବ ବଂଶକୁ ପ୍ରଭୁ ପୁନର୍ବାର ଉଦ୍ଧାର କରିବେ। ଯାକୁବ ବଂଶକୁ ତାର କ୍ଲେଶରୁ ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କରିବେ। ଇସ୍ରାଏଲକୁ ପ୍ରଭୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ। କାରଣ ପ୍ରଭୁ କହନ୍ତି ଆମେ ଇସ୍ରାଏଲର ପରମେଶ୍ୱର, ଆମେ ଅବ୍ରାହମ ଇସାକ ଯାକୁବଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ବୋଲି ପ୍ରଭୁ କହନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଲର୍ଡ ଜିସସ୍। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ। ହାଲେଲୁୟା। ଆମମାନେ ଆଗକୁ ଯିବା। 6 ପଦରୁ ଆପଣ ଆହୁରି ପଢିବା। କାରଣ ତୁମେ ଆପଣା ଲୋକ ଯାକୁବ ବଂଶକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିଅଛ, ଯେହେତୁ ସେମାନେ ପୂର୍ବ ଦେଶୀୟ ଆଚାରରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଅପଲିଷ୍ଟ୍ୟ ମାନଙ୍କ ନ୍ୟାୟ ଗଣକ ହୋଇଅଛନ୍ତି। ପୁଣି ସେମାନେ ବିଦେଶୀୟ ସନ୍ତାନ ଗଣିଷ ସହିତ ହସ୍ତ ତାଳି ଦିଅନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ଦେଶ ମଧ୍ୟ ରୂପା ସୁନାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ, ସେମାନଙ୍କ ଧନର ସୀମା ନାହିଁ। ତ ବହୁତ ଜିନିଷ ଅଛି, ଆପଣ ପରେ ପଢନ୍ତୁ। ଆଉ ଟିକେ ଆଗକୁ ଯିବା। 11 ପଦ, ମନୁଷ୍ୟର ଉଚ୍ଚ ଦୃଷ୍ଟି ନତ ହେବ, ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କର ଅହଙ୍କାର ଅବନତ ହେବ। ପୁଣି ସେ ଦିନରେ କେବଳ ସଦାପ୍ରଭୁ ଉନ୍ନତ ହେବେ। କାରଣ ଅହଙ୍କାରୀ, ଗର୍ବିତ ଓ ଉଚ୍ଚୀକୃତ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତିକୂଳରେ ସୈନ୍ୟାଧିପତି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଏକ ଦିନ ଉପସ୍ଥିତ ହେବ, ତହିଁରେ ତାହା ନତ ହେବ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଦିନ। ଆଉ 17 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ପୁଣି ମନୁଷ୍ୟର ଉଚ୍ଚତା ନତ ହେବ, ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କର ଅହଙ୍କାର ଅବନତ ହେବ। ଆଉ ସେ ଦିନରେ କେବଳ ସଦାପ୍ରଭୁ ଉନ୍ନତ ହେବେ। ହାଲେଲୁୟା। ପୁଣି ପ୍ରତିମା ସକଳ ନିଶେଷ ରୂପେ ଲୁପ୍ତ ହେବ। ଆଜି ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ ପ୍ରତିମା ଗୁଡାକ ସବୁ ପୂଜା ଚାଲିଛି, ପ୍ରତିମା ପୂଜା ଚାଲିଛି। କିନ୍ତୁ ସେଇ ସମୟରେ, ସେ 1000 ବର୍ଷ ଶାସନ ସମୟରେ ପ୍ରତିମା ଗୁଡାକ ଆଉ ରହିବ ନାହିଁ। ପ୍ରତିମା ନିଶେଷ ରୂପେ ଲୁପ୍ତ ହେବ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ଆଉ ଯେତେବେଳେ ସଦାପ୍ରଭୁ ପୃଥିବୀକୁ ଅତିଶୟ କମ୍ପିତ କରିବାକୁ ଉଠିବେ, ସେତେବେଳେ ଲୋକମାନେ ତାଙ୍କ ଭୟାନକତ୍ୱ ଓ ମହିମାର ତେଜରୁ ଶୈଳର ଗୁମ୍ଫା ଓ ପୃଥିବୀର ଗର୍ତ୍ତରେ ପ୍ରବେଶ କରିବେ। ଏଇଟା କ୍ଲେଶ ସମୟର କଥା ଟିକେ ବର୍ଣ୍ଣନା କରି ଲେଖା ହେଇଛି। କିନ୍ତୁ 18 ପଦରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲେଖାଯାଏ, ପୁଣି ପ୍ରତିମା ସକଳ ନିଶେଷ ରୂପେ ଲୁପ୍ତ ହେବେ। ଆଉ ଯୋଉମାନେ ପ୍ରତିମା ପୂଜା କରୁଥିବେ, ସେ ପ୍ରତିମା ପୂଜା ସବୁ ବନ୍ଦ ହେବ। କଠୋର ଶାସନ ହେବ, ଲୌହ ଦଣ୍ଡରେ ପ୍ରଭୁ ଶାସନ କରିବେ। ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, କଠୋର ଶାସନ, ଲୌହ ଦଣ୍ଡରେ ଶାସନ। ସେଇ ସମୟରେ ଆଉ କେହି ପ୍ରତିମା ପୂଜା କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆମମାନେ ତ ଗୌରବମୟ ଶରୀରରେ ଥିବା, କିନ୍ତୁ ଯୋଉ ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ ଇମାଜିନ କରନ୍ତୁ। ଜେରୁସାଲେମ ହଉଛି ସମଗ୍ର ପୃଥିବୀର କ୍ୟାପିଟାଲ ହେବ। ଆଉ ସମଗ୍ର ପୃଥିବୀର ଯୋଉ ଦେଶବାସୀ ମାନେ, ସମଗ୍ର ପୃଥିବୀର ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ, ଅଞ୍ଚଳେ ଅଞ୍ଚଳେ, ନଗରେ ନଗରେ, ସହରେ ସହରେ ଯୀଶୁଙ୍କର ବ୍ୟବସ୍ଥା ଦିଆଯିବ, ଯୀଶୁଙ୍କର ରୁଲ ରେଗୁଲେସନ ଦିଆଯିବ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଭାରତରେ ଆମମାନଙ୍କର ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କର ଶାସନ ଚାଲିଛି। ଏବେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଯୋଉ ସବୁ ଶାସନ ନୀତି ପ୍ରଣୟନ କରିବେ, ତାହା ଲାଗୁ ହବ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଧାର କାର୍ଡ ଉଠାଇବାକୁ ଅନିବାର୍ଯ୍ୟ, ଆଧାର କାର୍ଡ ନିହାତି ଉଠାଇବାକୁ ପଡିବ, ନହେଲେ ରାସନ ମିଳିବ ନାହିଁ, ନହେଲେ ଭାରତର ନାଗରିକତା ପରିଚୟ ପତ୍ର ପାଇପାରିବେ ନାହିଁ ବୋଲି ଯଦି ଘୋଷଣା କରିବେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି, ସମସ୍ତେ ଆଧାର କାର୍ଡ କରିବାକୁ ବାଉନ। ଡିମୋନିଟାଇଜେସନ, ଯେତେବେଳେ ନୋଟ ବନ୍ଦୀ ହେଲା, ନୋଟ ବନ୍ଦୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଘୋଷଣା କଲେ, ଆଉ ନୋଟ ବନ୍ଦୀ ଭାରତରେ ଲାଗୁ ହେଲା। ଠିକ ସେଇ ପ୍ରକାର ମୋ ପ୍ରିୟ ମାନେ, ଯୀଶୁଙ୍କର ଶାସନ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରକାର ଲାଗୁ ହେବ। ଆଉ ସମସ୍ତେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ। ଯୋଉମାନେ ଆମେ ଗୌରବମୟ ଶରୀରରେ ଥିବା, ଆମମାନେ ସେ ଶାସନକୁ ମାନେ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବା, ଆଗକୁ ବଢାଇ ନେବା। ଆଉ ସେତେବେଳେ ପ୍ରତିମା ସକଳ ନିଶେଷ ରୂପେ ଲୁପ୍ତ ହେବ। ଆଉ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ, କୋଣେ କୋଣେ କେହି ମଧ୍ୟ ଆଉ ପ୍ରତିମା ପୂଜା କରିପାରିବେ ନାହିଁ। ସେଇ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୟରେ କେହି କେହି ଲୁଚି ଲୁଚି କରୁଥିବେ, ତାଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦିଆଯିବ ସେଇ ସମୟରେ। କେତେ ଜଣ ଲୁଚି ଲୁଚି ବି କରିବେ, ସେ ସମୟରେ ସେମାନଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦିଆଯିବ। କଠୋର ଶାସନ ହେବ, ଲୌହ ଦଣ୍ଡରେ ଶାସନ କରିବେ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। କୁମ୍ଭକାରର ପାତ୍ର ଭଙ୍ଗାଯିବ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ତାର ଗଭୀର କଥା ଯାକ ରହିଛି। ଆମେ ଏତେ ଡିପ୍ କୁ ଯିବାନି, ଆଗକୁ ଟିକେ ଯିବା, ପରେ ପରେ ଡିପ୍ କୁ ଯିବା। ଯିଶାଇ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କ ପୁସ୍ତକ ଆଉ ତାର ଆଉ କେତେଟା ପଦ ଆମେ ଦେଖିବା। 65 ଅଧ୍ୟାୟ, ଯିଶାଇ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କ ପୁସ୍ତକ ଆଉ ତାର 65 ଅଧ୍ୟାୟ, 65 ଚାପ୍ଟର, ଆଉ ତାର
हालेलुया 18 पदरा मन पड़ी जिबा जिसाय भविष्यत वक्ता पुस्तक 65 अध्याय 18 पद मात्र जहाँ आम्भे सृष्टि करू तुम्भे माने सदा काल तहिरे आनंदित होई उल्लास करो कारण देखो आम्भे जेरूशलेम को उल्लास स्वरूप और तहिरे लोक मान को आनंदर पात्र करी सृष्टि करू जेरूशलेम को उल्लास स्वरूप और तहिरे लोक मान को आनंदर पात्र देखो जेरूशलेम रे आनंद उल्लास हेबो मो प्रिय माने से 1000 वर्ष शांति राज्य समय पुणी आमे माने जेरूशलेम रे उल्लास करिबा ओ आंभ लोक मान ठारे आनंद करिबा परमेश्वर कहते मु तुमर परमेश्वर हेबी तुमे आंभर लोक हबो आमे तुम ठारे आनंद करिबा बोली प्रभु कहते पुणी तही मध्यरे रोदनर शब्द किबा क्रंदनर शब्द शुणा जीव नाही से जेरूशलेम नगरी रे प्रभु माने जेरूशलेम रो मंदिर निर्माण करिवे भयंकर उच्च प्राचीर विशिष्ट मंदिर आउ मु काली वीडियो रे टिके देखाइथिली आज मध्ये टिके देखाइबी भयंकर उच्च प्राचीर मंदिर टिके देखंतु आपनकर फोन रे मु वीडियो शेयर करिवि देखंतु भल लागिवो प्रकार से मंदिर थिबो जेरूशलेम रो से 1000 वर्ष शासन समय रे हम देखिबा प्रभु को गौरव हो हालेलुया थैंक यू लॉर्ड जीसस होसाना माशा कोरोलेरी अंदरा बाप फ्लोरिन दरबान दरिबे धन्यवाद प्रभु जी हालेलुया प्रभु हम आपका धन्यवाद करते हैं और से 1000 वर्ष शासन समय रे प्रभु पुनर्बार से जेरूशलेम रो मंदिर को निर्माण करिवे भयंकर करी आश्चर्यपूर्ण करी निर्माण करिवे और से मंदिर माने देखिले माने चकचक पूरा आउ बहुत सेही माने पृथ्वीर सब गोष्ठी माने से मंदिर को माने बही आसीबे प्रभुंकर वर्ष को वर्ष बही आसीबे प्रभुंकर सेवा उपासना करिया पाए आ सेते बेले कार गुडा आकाश रे उडुथिबो बहुत भयंकर बड़ बड़ डिस्कवरी गुडा हेबो इन रिसर्च गुडा हेबो डिस्कवरी गुडा हेबो आ सेते बेले को बाइक गुडा आकाश रे उडिबो कार गुडा आकाश रे उडिबो आ सेते बेले को तो ए प्रकार रॉकेट गुडा हेबो जे माने गोटे घंटा लागिबो माने जेरूशलेम रे पहुंचीबा पाई माने ए प्रकार डिस्कवरी से समय रे हेबो तेबे मो प्रिय माने ए प्रकार अजर अमर विषय गुडा प्रभु आम रखिंट चक्षु जहाँ देखी ना कर्ण जहाँ शुणी ना मनुष्य हृदय जात हो ना ए प्रकार विषय सब प्रभु अपना प्रेमकारी मान रखी तेबे आम मैंने ए दिन मानक प्रभु सहित लगी आम जीवन काटिबा प्रभु सहित आने सुखरे दुखरे क्लेश समय प्रभु को आम छाड़ा ना प्रभु सहित रही आम जीवन काटिबा तेबे से अजर अमर अधिकार प्रभु आम मान देवे हालेलुया प्रभु गौरव हो थैंक यू लॉर्ड जीसस धन्यवाद प्रभु जी आउ धीरे धीरे ओपन होउची टिके टाइम नउची आउ से ओपन हला भितर हम टिके सुनुथिबा तो ए प्रकार अजर अमर अधिकार प्रभु अपना लोक मान को अपना दासी दासी मान को जो मान के शेष पर्यंत विश्वस्त भावे प्रभु को ठारे रही जीवन काटिबे साधु माने जो मान के जीशुकर साक्ष्य ईश्वर को वाक्य निमंते अपना प्राण हरई अछंती जीवन देई अछंती माने से माने समस्ते माने से अधिकार पाइबे आ प्रभु सहित से शांति राज्य रे लौह दंड रे ए पृथ्वी को से माने शासन करिवे आम माने शासन करिवा सिति पई प्रभुंकर वाक्य आम को चेतना जे शेष पर्यंत जे धैर्य धरिबो से ताको आमे पूरा महान महान पुरस्कार पुरस्कृत करिवो आमे जीवन रूप को मुकुट देबो आमे ताको जीवनदायक वृक्षर फल खाइबा को देबो आमे ताको जीवनर निर्झर पान करिबा को देबो आमे ताको अजर अमर अधिकार देबो आमे ताको परित्राणर मुकुट पिंधाइबो धार्मिकतार वस्त्र पिंधाइबो आमे ताको आमे ताहार नाम आमे आमे निजर नाम तार कपाल रे लिखिबा माने ए प्रकार 2 अध्याय 3 अध्याय आपण अध्ययन करंतु केते भयंकर आशीर्वाद गुडाको केते केते आश्चर्यपूर्ण प्राइज गुडाको बा दान गुडाको प्रभु मान देबा को जाउ छथि सेही समस्त विषय सकल विषय सेही 2 अध्याय प्रकाशित बाकी 2 अध्याय 3 अध्याय लिखा जाय आपण लेखंतु पाखा पाखी माने 16 माने 20 टा पाखा पाखी 20 टा प्राइज गुडाको सेही स्थान रे लिखा जाय पर मु मध्ये प्रचार करिछि 8 प्रकार मुकुट विषय प्रचार करिछि आपण मोर YouTube चैनल रे देखि परिबे 8 प्रकार मुकुट विषय रे आ मु वर्णना करिछि मोर YouTube चैनल रे आपण मान देखि परिबे 8 प्रकार मुकुट आ प्रभु माने तांकर साधु मान को 8 प्रकार मुकुट देबे आ दैट डिपेंड्स अपॉन योर वर्क ऑन दिस अर्थ आपण ख्रीष्ट को पई केते कार्य करि अछंती ता ऊपर निर्भर करे आ आमे जदी अल्प काम करिछु तेबे हमन को अल्प मुकुट मिलु किंतु ख्रीष्ट को पई जदी आमे अधिक कार्य करिछु तेबे से अनुसार हमन पुरस्कार मिलबो पुरस्कार प्रभु साधु मान को तांकर कर्म अनुसार देबे ए पृथ्वी रे रहिबा समय रे आमे जीशु को पई कोन कोन करिछु आमे सुसमाचार केते अधिक परिमाण प्रचार करछु
आमे केते आत्मा लाभ करिछु आमे गॉस्पेल ट्रैक केते जन को बांटिछु आमे केते जन लोक को जीशु को सुसमाचार कहिछु माने सेही ऊपर निर्भर करे मो प्रिय माने आमान को प्राइज से ऊपर निर्भर करे आ सेति पय आमाने एई समय रे आमाने जीशु को पाई पारु पर्यंत हम कार्य करिबा जो द्वारा कि प्रभु आमान को सेही प्राइज देबे आ आमान जानछु पाउल कहंती मु प्राणपण करूछि जेपरि सेही दिन मु ख्रीष्टन को सहित थारु से प्राइज रो अधिकारी हे पारिबी से ख्रीष्टन को थारु से प्राइज मु से पण पाइबा निमंते मु दौड़ुछि मु प्राणपण करूछि मु अनेक हजार आत्मा मान को लाभ करूछि मु अनेक स्थान रे सुसमाचार घोषणा करूछि मु जीशुंकर ख्रीष्टन को विषय को वाक्य को मु प्रत्येक स्थान रे ग्रामे ग्रामे नगर नगरे एशिया महादेश रो अनेक अंचल प्रभु माने प्रेरित पाउल सारी देले क्लेशरे कष्टरे भोकरे उपासरे माड खाइले माने मृत्यु पर्यंत से अनेक जीशुंकर सुसमाचार प्रचार कले एवं से अनेक से लाभ कले जीशु निमंते अनेक आत्मा से रक्षा कले जदि से सुसमाचार प्रचार करि न थांते तेबे अनेक आज विनाश प्राप्त हो जाइथांते नरक को चली जाइथांते किंतु पाउल माने ए प्रकार कार्य कले एक्स्ट्रा ऑर्डिनरी वर्क डिड बाय अपोस्टल पॉल बाय द ग्रेस ऑफ गॉड प्रभु को अनुग्रह रे एक्स्ट्रा ऑर्डिनरी कार्य पाउल करि अछंती मो प्रिय माने आ से एक्स्ट्रा ऑर्डिनरी कार्य माने आज आम माने करबा या परमेश्वर को इच्छा अटे आज आम माने जदि माने परमेश्वर को निमंते माने लोक मान को उद्धार करबा आज अनेक जीशु को न जानिबा हेतु सुसमाचार रे विश्वास न करबा हेतु से माने आज विनाश प्राप्त होउछंती से मानकर आत्मा आज नरक को चली जाउछि मो प्रिय माने सेति पे आम माने समय थाउ थाउ पारु पर्यंत वाक्य वाक्य रे सेति पे लिखा जाय समय के असमय रे वाक्य प्रचार करो समय के असमय रे वाक्य प्रचार करो आज अनेक पालक प्रचारक माने वाक्य प्रचार करबा कम कर दैछंती आउ परस्पर तर्क वितर्क आरंभ कर दैछंती वाक्य कुआ को हे माने वाक्य कहि कि से माने माडगोळ होंती झगड़ा होंती ना मु बेसी जानछि ना तू बेसी जानिछु ना मो ठार अधिक केही जानि नै हां मो सहित पारिबु ना कोन माने ए प्रकार भाबे से माने परस्पर कोन युद्ध लागुचंती वाक्य रे पालक युद्ध लागुचंती विश्वासी भाई विश्वासी तर्क वितर्क करी विवाद सृष्टि करूछंती युद्ध लागुचंती से माने कहउचंती मु बेसी जानिछि बोली कहले आउ जणे कहउछि नै मु बेसी जानिछि जणे पालक कहउचंती मु बेसी जानिछि बोले आउ जणे पालक कहउछि नै मु बेसी जानिछि से माने वाक्य कुआ को हेकरी से माने तर्क वितर्क करी से माने झगड़ा होउछंती मो प्रिय माने विश्वासी विश्वासी झगड़ा होउछंती पालक झगड़ा होउछंती मु बेसी वाक्य जानछि नै तू बेसी वाक्य जानछ माने ए प्रकार झगड़ा होउछंती किंतु बाइबल रे लिखा जाय मो प्रिय माने Revelation 20 बाइबल रे लिखा जाय असार तर्क वितर्क करो नाही असार तर्क वितर्क करबा द्वारा विवाद जन्मे एदि पय असार तर्क वितर्क करो नाही आउ जहा किछि कहउछो And he will go out to deceive. जहा किछि करूछो तर्क वितर्क बिना करो आज हमने प्रभु को सेवा करूछ हमने असार तर्क वितर्क करबा नाही मो प्रिय माने अनेक निजर ज्ञान को देखाइबा पई बाइबल विषय रे मोर बेसी ज्ञान अछि बोली देखाइबा पई अन्य पालक मान को तुच्छ करी से माने सहित तर्क वितर्क करंती से सहित वाक युद्ध लागंती वाक्य कहंती से मान को आ से मान को हराइबा पई चेष्टा करंती मो प्रिय माने आम मानकर युद्ध पालक विरुद्ध रे नाही आम मानकर माने मल्ल युद्ध गोटे प्रकार आकाश मंडल दुष्ट आत्मा मानकर विरुद्ध रे होची आम मानकर युद्ध आम माने परस्पर काहे की लढुछु कारण आम माने आज अन्य को हराइबा पई हम चेष्टा करूछु आ सेति पई माने परस्पर युद्ध लागुछु आ जोटा कि ईश्वरक दृष्टि रे ता उत्तम नुहे सेति पई हम असार तर्क वितर्क रु हम माने विमुख हेबा असार तर्क वितर्क रु हम विमुख हेबा आ माने परस्पर निष्ठाजनक कार्य करिबा आसंते ए वीडियो देखिबा प्रभु जीशु की प्रकार उच्च प्राचीर विशिष्ट 1000 वर्ष शांति राज्य समय उच्च प्राचीर विशिष्ट जेरूसालेम मंदिर पुनर्बार निर्माण करिवे आ जेरूसालेम व्यवस्था निर्गत हेबो शांतिर राज्य हेबो।
after Jesus has returned. His 1,000-year reign will begin with the building of the temple of God. This unique temple was described by the prophet Ezekiel in chapter ଆଉ ଏଇ ମନ୍ଦିର ବିଷୟରେ ଯାହାକି ଭବିଷ୍ୟତରେ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ପୁନର୍ବାର ତିଆରି କରିବା ପାଇଁ ଯାଉଅଛନ୍ତି ସେଇ ମନ୍ଦିର ବିଷୟରେ ଜିହିଜିକଲ ପୁସ୍ତକ 41 ଅଧ୍ୟାୟରେ ମଧ୍ୟ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। ଆପଣ ଘରେ ଅଧ୍ୟୟନ କରନ୍ତୁ, ଲେଖି ରଖନ୍ତୁ ଜିହିଜିକଲ ଚାପ୍ଟର 41, ଇଜିକେଲ ଚାପ୍ଟର 41 ଆପଣ ଘରେ ଅଧ୍ୟୟନ କରନ୍ତୁ। ଏଇ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୟରେ ଯୋଉ ପୁନର୍ବାର ପ୍ରଭୁ ମନ୍ଦିର ସ୍ଥାପନ କରିବେ ସେ କଥା ସେ ସ୍ଥାନରେ ଲେଖାଯାଏ। 41. And it will be from here that Christ the King will rule all nations. And all the nations will come to this temple to worship the King of Kings and the Lord of Lords. ତ ଏଇ ସ୍ଥାନରେ ଗୋଷ୍ଠୀ ସକଳ ବହି ଆସିବେ ଆଉ ରାଜାମାନଙ୍କର ରାଜା ପ୍ରଭୁମାନଙ୍କର ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ଉପାସନା ଆରାଧନା କରିବା ପାଇଁ। ପୁଣି ଯାହା ଆମେ ଯିଶାୟା ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କ ପୁସ୍ତକ 65 ଅଧ୍ୟାୟ ଯାହା ଆମେ ପଢୁଥିଲୁ ଯେ 19 ପଦ, ପୁଣି ଆମେ ଜେରୁସାଲେମରେ ଉଲ୍ଲାସ କରିବା ଓ ଆମ୍ଭ ଲୋକମାନଙ୍କ ଠାରେ ଆନନ୍ଦ କରିବା, ପୁଣି ତହି ମଧ୍ୟରେ ରୋଦନର ଶବ୍ଦ କିମ୍ବା କ୍ରନ୍ଦନର ଶବ୍ଦ ଆଉ ଶୁଣାଯିବ ନାହିଁ। ସେ ସମୟରେ ସେ ସ୍ଥାନରେ ଅଳ୍ପ ଦିନର ଶିଶୁ କିମ୍ବା ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆୟୁ ବୃଦ୍ଧ ଲୋକ ଆଉ ନଥିବ, କାରଣ ବାଳକ 100 ବର୍ଷ ବୟକ୍ରମରେ ମରିବ ଓ ପାପୀ 100 ବର୍ଷ ବୟସ୍କ ହୋଇ ଶାପଗ୍ରସ୍ତ ହେବ। ମାନେ ସେ 1000 ବର୍ଷ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ ଯେ ସେତେବେଳେ ଅଳ୍ପ ସମୟରେ ଲୋକ ମରିବେ ନାହିଁ। ସେଇ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଯୋଉମାନେ ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ଥିବେ, ଯୋଉମାନେ ମାନେ ପୃଥିବୀର ଯୋଉ ଆମର ଶରୀର, ଏଇ ଶରୀରର ଯୋଉମାନେ ଥିବେ ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ସେ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୟରେ ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁ ଅଛି ମୋ ପ୍ରିୟ ମାନେ। ବହୁତ ଲୋକ ଅନନ୍ତ କାଳ ରାଜ୍ୟ ଆଉ 1000 ବର୍ଷ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ବିଷୟରେ ଡିଫରେନ୍ସ ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଧ୍ୟାନରେ ଶୁଣନ୍ତୁ, 1000 ବର୍ଷ ଯୋଉ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ପୃଥିବୀରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ହେବ, ସେଇ 1000 ବର୍ଷ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ଆଉ ବିଚାର ସମାପ୍ତ ହେଲା ପରେ ଯୋଉ ଅନନ୍ତ କାଳର ରାଜ୍ୟ ବିଷୟରେ ଯାହାକି 21 ଅଧ୍ୟାୟ ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 21 ଅଧ୍ୟାୟ ଆଉ 22 ଅଧ୍ୟାୟରେ ଲେଖାଯାଏ, ସେ ଏଇ ଦୁଇଟା ଅନନ୍ତ କାଳ ରାଜ୍ୟ ଆଉ 1000 ବର୍ଷ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ବିଷୟରେ ଅନେକ ଲୋକ ଡିଫରେନ୍ସ କୁ ଜାଣି ପାରନ୍ତି ନାହିଁ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଅନେକ ସମୟରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସୃଷ୍ଟି ହେଇଥାଏ। କିନ୍ତୁ ଆମେ ଏଠି ଦେଖିପାରିବା ଏଇ ଯୋଉ 1000 ବର୍ଷ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଦୁଇ ପ୍ରକାର ଲୋକ ଥିବେ, ଗୌରବମୟ ଶରୀରରେ ଥିବେ ଲୋକ ଆଉ ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ମଧ୍ୟ ଲୋକ ଥିବେ। ଆଉ ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ଥିବା ଲୋକମାନେ ସେଇ ସମୟରେ ଅଧିକ ବର୍ଷ ବଞ୍ଚିବେ, ଯେହେତୁ ସେଟା 1000 ବର୍ଷ ଶାସନ। ଆଉ ସେତେବେଳେ ଯୋଉମାନେ 100 ବର୍ଷ ବୟସରେ ମରିବେ, ଲୋକମାନେ କହିବେ ଏଇ ଗୋଟେ ସାନ ପିଲାଟା ମରିଗଲା, ସାନ ଛୁଆ ଗୋଟେ ମରିଗଲା ବୋଲି ଲୋକମାନେ କହିବେ। ଦେଖନ୍ତୁ ସେ ସମୟରୁ 20 ପଦ 65 ଯିଶାୟା 65 20 ପଦ, ସେ ସମୟରେ ସେ ସ୍ଥାନରେ ଅଳ୍ପ ଦିନର ଶିଶୁ କିମ୍ବା ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆୟୁ ବୃଦ୍ଧ ଲୋକ ଆଉ କେହି ଆଉ ନଥିବେ। ଅଳ୍ପ ଦିନର ଶିଶୁ କିଏ ନଥିବେ କି ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆୟୁ ବୃଦ୍ଧ ଆଉ ନଥିବେ। ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆୟୁ ବୋଲି କହିଲେ, ଏବେ ଦେଖନ୍ତୁ 18 ବର୍ଷ ପୁରିଲେ ଆମେ ସେ ବୟସ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା ବୋଲି ଆମେ କହୁଛୁ, ନାଇଁ କି? 18 ବର୍ଷ ଯାହାକୁ ହେଉଛି ତାକୁ ଆମେ ବୟସ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା ବୋଲି କହୁଛୁ। ଆଉ ଯାହାକୁ କି 12 ବର୍ଷରୁ ତଳେ ଯୋଉମାନେ, ସେମାନଙ୍କୁ ଶିଶୁ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଆଉ 13 ବର୍ଷରୁ 19 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତଙ୍କୁ କୁହାଯାଉଛି ଟିନ୍ ଏଜର୍ସ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଆଉ 18 ବର୍ଷ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲେ ସେମାନେ ବୟପ୍ରାପ୍ତ ବୋଲି କୁହାଯାଉଛି, ନାଇଁ କି? ଆମର ମାନେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଅନୁସାରେ ସେଇ ସମୟରେ ଦେଖାଯାଏ ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆୟୁ ବୋଲି ଆଉ କେହି ନଥିବେ, ସମସ୍ତେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆୟୁ। ମାନେ ସେତେବେଳେ ଯୀଶୁଙ୍କର ଶାସନ ଚାଲିଥିବ, ସେତେବେଳେ ହସ୍ପିଟାଲ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ବହୁତ ଉନ୍ନତି କରିଥିବ ସେତେବେଳେ। ଆଉ ସେତେବେଳେ ବହୁତ ଭୟଙ୍କର ମେଡିସିନ ଗୁଡାକ ଡିସ୍କଭରି ହେବ। ଆଉ ଏତେ ଭଲ ଭଲ ମେଡିସିନ ଗୁଡାକ ମଧ୍ୟ ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ମାନେ ଡିସ୍କଭର କରିବେ। ଆଉ ସେଇ ମେଡିସିନ ଖାଇକି ଲୋକମାନେ ଅଧିକ ଦିନ ବଞ୍ଚିବେ ସେଇ ସମୟରେ ମଧ୍ୟ। ଆଉ ଯେ 100 ବର୍ଷରେ ମରିବ, ଏ ସାନ ଶିଶୁଟା ମରିଗଲା ବୋଲିକିରି କହିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଲେଖାଯାଏ, କାରଣ ବାଳକ 100 ବର୍ଷ ବୟକ୍ରମରେ ମରିବ ଓ ପାପୀ 100 ବର୍ଷ ବୟସ୍କ ହୋଇ ଶାପଗ୍ରସ୍ତ ହେବ। ସେଇ ସମୟରେ ଯୋଉମାନେ ପାପ କର୍ମ କରିବେ ସେମାନେ ଶାପଗ୍ରସ୍ତ ବୋଲି କୁହାଯାଏ। ସେଇ ଶାନ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଲୋକମାନେ ପାପ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ଯୋଉମାନେ ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ଥିବେ ସେମାନେ ପାପ କରିବେ,
जो माने गौरवमय शरीर थिबे से माने पाप करिवे नै कारण आमे गौरवमय शरीर बदली जाइथिबा किंतु सेही समय जो महाक्लेश मध्य देई जो साधु माने आसीथिबे से माने तो पार्थिव शरीर थिबे ना से मान को मध्य पाप प्रलोभन आसुथिबो शारीरिक शरीर थिबो ना शरीर रो कार्य गुडा को द फ्लेशली डिजायर शारीरिक अभिलाष गुडा को से समय रे से मान कर थिबो आ सेति पई शारीरिक अभिलाष अनुसार चालित होई केही से समय मध्य यीशु को शासन पालन करि पारिबे नै कारण कठोर शासन थिबो आ से माने पार्थिव शरीर थिबा हेतु शारीरिक अभिलाष हेतु से माने मध्य केते जण पाप करि बसिबे आ पाप करिबा हेतु से माने कोन हेबे शापग्रस्त हेबे पापी 100 वर्ष वयस्क होई शापग्रस्त हेबो आ पाप कर्म करिबा हेतु से सीधा सड़क यीशु को शासन रे दंड पाइबो शापग्रस्त हेबो से आगो बुझिबा पुनी लोक माने गृह निर्माण करी तहिरे वास करिवे और से माने द्राक्षा क्षेत्र प्रस्तुत करी तहिरे फल भोग करिवे आगो टिको वीडियो देखिबा The Word of God made flesh, the Messiah. Isaiah 2, verse 2. In the last days, the mountain of the house of the Lord will be established as the chief of the mountains, and will be raised above the hills, and all the nations will stream to it, and many peoples will come and say, "Come, let us go up to the mountain of the Lord, to the house of the God of Jacob, that he may teach us concerning his ways, and that we may walk in his paths. For the law will go forth from Zion, and the word of the Lord from Jerusalem. And he will judge between the nations, and will render decisions." Isaiah 9, verse 6. For unto us a child is born, unto us a son is given, and the government shall be upon his shoulder, and his name shall be called Wonderful, Counselor, the Mighty God, the Everlasting Father, the Prince of Peace. Of the increase of his government and peace there shall be no end. आपण देखि पारथिले माने जेरूसालेम मंदिर की परी प्रभु माने एटा गोटे झलक माने एटा गोटे एनिमेटेड करा हिची किंतु सेतळ वास्तव भाबे जदि हम देखिबा माने गौरवरे परिपूर्ण महिमारे परिपूर्ण सेही माने जेरूसालेम मंदिर प्रभु तयारी करिवे महिमारे आ गौरवरे परिपूर्ण मंदिर प्रभु तयारी करिवे और ये शांतिर राज्य मंदिर अच्छी किंतु अनंत काल राज्य मंदिर भी न स्वयं ये परमेश्वर आ प्रभु जीशु से माने मंदिर स्वरूप थे आ सेतबेले मंदिर भी नथिबो अनंत काल राज्य रे सेटा होची डिफरेंस सेटा हमें आगु को हमें स्टडी करबा अनंत काल राज्य विषय जेतबेले हमें स्टडी करबा इटर्नल किंगडम विषय रे सेतबेले ताहा हमें विस्तीर्ण भाबे स्टडी करबा किंतु आज एतकी जानंतु जे भयंकर माने आश्चर्यपूर्ण मंदिर प्रभु तयारी करिवे सकल गोष्ठी स्रोत परि बही आसीबे प्रभुंकर सेवा उपासना आराधना करिया पाए आ जेरूसालेम रो शासन निर्गत हेबो आ लोह दंड रे प्रभु शासन करिवे आ माने मध्ये प्रभु सहित शासन करिवा पुनी 21 पद रे लिखा जाय पुनी लोक माने गृह निर्माण करिवे से समय तोहरे वास करिवे से माने द्राक्षा क्षेत्र प्रस्तुत करी तोहरे फल भोग करिवे माने से समय चोरी डकायत सब कमी जीवो कारण यीशु को शासन चालथिबो यीशुंकर पुलिस प्रशासन मानथिबे यीशुंकर डॉक्टर डिपार्टमेंट मानथिबे यीशुंकर शासनकर्ता अधिकारी मानथिबे आमान थिबा मो प्रिय माने आमान शासन करिबा बोले कहले चोरी डकायत माने पूरा कमी जबा हेबो नै जो माने माने पाप कर्म करबे समान को आमे दंड देबा से समय आमे तांको जेल रे भर्ती करबा आ माने यीशुंकर रूल रेगुलेशन अनुसार केते मास केते दिन पर्यंत तांको जेल रे भर्ती रखा हबो सेटा मध्ये सेता बेले थिबो बहुत मजा लागिबो ए मिलेनियम बहुत डीप सब्जेक्ट मो प्रिय माने काली को मध्ये हमें मिलेनियम टा कंटिन्यू करबा ए जो 1000 वर्ष शासन काली को मध्ये कंटिन्यू करबा टिके आगु को देखिबा से माने निर्माण कले अन्य केही तहरे वास करिवो नाही से माने रोपण कले अन्य केही फल भोग करिवो नाही आज आमे देखि पारछु आमे जदि आज आंब गछ लगेतिबा ओडिसा घर लोक चोरी करि नउछि
आमे जदि आज पणस गछ लगाइथिबा पणस अन्य माने आसी चोरी करि नउछन आमे जदि आज छुई गछ लगाइथिबा अन्य माने छुई चोरी करि नउछन आज आम माने जदि अदा लगाइथिबा राति राति अन्य चोर माने आसी चोरी करि नै जाउछन किंतु सेही समय सेमती चोरी आ हेबो नै आमे द्राक्षा क्षेत्र लगाइबा आमे ही फल भोग करिबा मनीष माने पृथ्वी जो पार्थिव शरीर जो मान थिबे जो अनेक जिहुदी माने भी थिबे पार्थिव शरीर से माने सेतेबेले चाष करिवे आ से चाष कले से माने तांकर चाष बा परिश्रम फल भोग करिवे चोर माने आ चोरी करि पारेबे नै कारण कठोर शासन पुलिस प्रशासन चलतिबो सेतेबेले जीशुंकर शासन करता पुलिस जीशुंकर पुलिस प्रशासन माने गौरवमय शरीर थिबे माने से गौरवमय शरीर तो माने कांथर एपटे सेपटे पसि जाई हबो से गौरवमय शरीर रे से गौरवमय शरीर रे 1 मिनिट रे जेरूशलेम को जाई होतु 1 मिनिट रे सुनाबडा पासी होतु से गौरवमय शरीर से प्रकार मप्रिय माने आ सेही शरीर रे आमे शासन करिबा लेखा जाए से माने अन्य केही फल भोग करिबो नाही कारण आंभ लोक मानकर आयु वृक्षर आयु तुल्य हेबो आंभ मनोनीत लोक माने दीर्घ काल जाए आपण मानक हस्तकृत कर्मर फल भोग करिवे देखो एटा पार्थिव शरीर जो माने से समय थिबे से मानको विषय लिखा होउछ जो माने गौरवमय शरीर थिबे से मान तो अनंत काल पर्यंत अनंत जीवी से माने अमर से माने ओके मरिबेन किंतु जो माने पार्थिव शरीर थिबे से माने कर आयु कोन हबो वृक्षर आयु तुल्य हबो आ आम मनोनीत लोक माने दीर्घ काल जाए आपण मानक हस्तकृत कर्म भोग फल भोग करिवे 1000 वर्ष पर्यंत से समय मनुष्य मानकर आयु वृक्षर आयु सदृश वृद्धि पाइबो आज अनेक वृक्ष गुड़ाक आप देखिथे माने वृक्ष गछ गुड़ाक तो 100 वर्ष 200 वर्षर गछ गुड़ाक माने 500 वर्षर गछ गुड़ाक 1000 वर्षर गछ गुड़ाक आज पर्यंत अच्छी मो प्रिय माने से प्रकार वृक्षर आयु तुल्य लोक मानकर आयु वृद्धि पाइबो आज एतके आम समाप्त करवा कारण बहुत बड़ टॉपिक काली को आमे आउ विस्तीर्ण भावे आमे ध्यान करवा प्रभु मान को प्रचुर ए वाक्य द्वारा प्रभु मान को प्रचुर आशीर्वाद करंतु काली को आमे एही 1000 वर्ष शासन विषय रे आरो अधिक आमे पार्ट आज पार्ट 1 हैला काली को पार्ट 2 हे आरो अध्ययन करबा जे समय जाई छी आसंत आमे शेष प्रार्थना करी विदाय नेबा आ गोटे सूचना होची काली को 8 टा रे आरंभ हो 9 टा 10-15 भितर सरी जीवो ठीक टाइम रे आपण माने जग देबे आ एहा मोर अनुरोध आ विशेष कर मन मत प्रार्थना करंतु काली को रविवार काली को मोर 4टा प्रोग्राम अछि 9 टा रो 11 टा गोटे प्रोग्राम तापर 12 टा रो गोटे प्रोग्राम पुनी संध्या समय रे हिंदी प्रोग्राम 7 टा रो 8 टा पुनी 8 टा रो 9 टा पर्यंत ओडिया प्रोग्राम 4टा प्रोग्राम अछि मो निमंते आपण माने प्रार्थना करंतु आपनकर प्रार्थनार आवश्यकता मते अछि प्रभु जे प्रकार मते शक्ति देबे सब प्रोग्राम रे लोक मान को वाक्य कहि उत्साहित करिया पय आ सेत पय मो निमंते आपण माने निजर व्यक्तिगत प्रार्थना रे स्मरण करिवे बोली मोर अनुरोध आसंतु शेष प्रार्थना कर विदाय नेबा आमान को मध्य प्रभु दास सागर प्रधान सार अछंती से शेष प्रार्थना आमान को सहाय्य करिवे आ शेष आशीर्वाद देबे आ माने विदाय नेबा प्रार्थना करिया धन्यवाद धन्यवाद प्रभु तुमको धन्यवाद दउछु प्रिय प्रभु केते सुंदर सुजोग देलो एई ऑनलाइन माध्यम रे हम समस्त को एकाठी करी तुमर से वाक्य को भी तो सुनिबा पय हम सुजोग देलो पितो सेति पय धन्यवाद करूछु प्रिय प्रभु ए समय प्रार्थना करछु जो भाई को तुमे मनोनीत करिछ पितो तुम से जीवित वाक्य प्रदान करिया पय पितो तुमे तांको बहुल भाव रे तुमे आशीर्वाद करो से जे परि पितो दिन को दिन तुमर से जीवित वाक्य को भी तो समस्त आगे रखी पारिबे एवं तुम गौरव करि पारिबे पितो सेति पय तुमे तांको सहाय्य करो प्रिय प्रभु ऊर्ध्वरु ताकु शक्ति ज्ञान बुद्धि दियो से जे परि पितो तुमको गौरव करी केवल तुमर नाम को गौरव करि पारिबो सेति पय तुमे सहाय्य करो प्रिय प्रभु ए ऑनलाइन माध्यम रे जते जण भाई भौणी समस्त एकाठी अछंती सेमान को तुम चंत रखुछु से माने जे परि दिन को दिन पितो तुमर से वाक्य को सुनिया पय उत्साह होबे सेति पय तुमान को सहाय्य करो समस्त विपद आपद तुमे समान को रक्षा करो समस्त गौरव तुमरो आज दिन को ए वाक्य को हम समस्त को तुम चंतर रखी यीशु प्रिय नाम रे मागुछु आमेन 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 बहुत धन्यवाद सर आओ प्रेज द लॉर्ड थैंक यू सो मच फॉर जॉइनिंग
ଆଉ କାଲିକୁ ମଧ୍ୟ ଠିକ ଟାଇମ ରେ ଆମେ ଯୋଗ ଦେବା ଆଉ କାଲିକୁ ବହୁତ ଶୀଘ୍ର 8ଟା ରୁ 9ଟା 10 ଭିତରେ ସରିଯିବ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି ଠିକ ଟାଇମ ରେ ଯୋଗ ଦିଅନ୍ତୁ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତୁ ଯୋଗ ଦେବା ପାଇଁ ଆଜିର ବାକ୍ୟ ଯଦି ଭଲ ଲାଗିଲା ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ସେୟାର କରନ୍ତୁ ନିଜେ ଆଶୀର୍ବାଦ ପାଆନ୍ତୁ ଅନ୍ୟର ଆଶୀର୍ବାଦର କାରଣ ହୁଅନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଶେଷ ଆଶୀର୍ବାଦ ନେଇ ବିଦାୟ ନେବା ସାଗର ପ୍ରଧାନ ସାର୍ ଶେଷ ଆଶୀର୍ବାଦ ଦେବେ ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଏତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମଧୁର ପ୍ରେମ ପିତା ପୁତ୍ର ଏବଂ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଅସୀମ ଅନୁଗ୍ରହ ଏତେବେଳେ ଯୋଉ ମାଧ୍ୟମରେ ଯେତେ ଜଣ ଭାଇ ଭଉଣୀ ଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ସେ ସମସ୍ତଙ୍କ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ରହି ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ଆମେନ୍ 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 ଧନ୍ୟବାଦ ସାର୍ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ ଗଡ ବ୍ଲେସ ୟୁ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍